एगो बात कह दी आई सबके आई पहले बेरी भाषण दी कहला कि हमारे मेयर के पद राजीनामा भ गए हम फुर्सत में छी 4 साल रा फुर्सत नहीं चले तो भाषण कत से दू देखो नमस्कार केना की होता आ सबके जरा भाषण सुने के मूड नहीं देखे आई केना भाषण दू कि नहीं दू आई सबको काम करे वाला आदमी थी हाँ काम दू हम काम करके दिखाए काम करेला देवे आ सब जेना काठमांडू महानगरपालिका के बासी हमरा काम करेला दिल के हम काम करके देखली आ सब काम करेला देवे। करीब 1.5 महीना पहले अयन राम जानकी विवाह महोत्सव मनाई छलिया तो एगो बात याद भेल एगो बात खटकल बहुते मन में जे विश्व के सबसे प्रसिद्ध विवाह प्रसिद्ध जोड़ी राम जानकी के विवाह स्थल में विवाह होई छै लेकिन हम आ सब मधेसिया लोग सब नेपाली लोग सब डेस्टिनेशन वेडिंग करेला जयपुर जाय छी डेस्टिनेशन वेडिंग करेला मिथिला में कले आवे छी आज राम जानकी के विवाह भेल है तो हम सब बाली में जाकर कला डेस्टिनेशन वेडिंग करे छी अइया कैला नहीं होई है सरकार के नीति एन कैला है कि मिथिला के एगो मैनेजमेंट एगो सरसफाई एगो व्यवस्थापन एगो आकर्षण बढ़िया कैला नहीं बनाल गेल है ई कौन नीति है आई दूगो बात बहुत प्रश्न भ गेल है। पहले बात मधेश में पहले बेरी सब जात के लोग आए थे अयन कोनो एगो जात के आदमी नहीं देखी सब जात के आदमी अयन मधेश में पहले बार आए दोसर बात जे जनकपुर बहुते फेमस है एगो बात के लागी आई से 1 साल पहले जनकपुर बोर्ड से जीतल रहे कप तो वो जीतल तो एगो जात खुशी नहीं भेल चले पूरा मधेश खुशी भेल चले पूरा नेपाल खुशी भेल चले तो देश के विकास जनकपुर बोर्ड जगह कैले नहीं होए के चाहिए देश के विकास एहन होए के चाहिए मधेश के विकास एहन होए के चाहिए कि सब जात खुशी हुए सब जात के